आता दर्शन लेन आये। आणि आता तमाती खूब बोलेर, संवाद साधेर, पण आयेर वणा थोडासे उशीर वेगो, कारण दीक्षा गुरु प्रेम सिंग महाराजेर सोबतच म आपणे माऊरेर आश्रमेम राव, तो बंधारा भूमिपूजन बापूरच हातेती र। अन ऊ कार्यक्रम थोडासेक लांबगो। ओरेती आयेर वणा थोडासेक उशीर वेगो। आणि अब हेलिकॉप्टर अब थोडासेक 15 मिनिटे वर आणो लागत, नाही तर मग ऊपर सुरू करू, वतारण काही चान्स मळ कोनी। कारण म आतेती जारो छु, बापून म के दिनो छु, 11 जानेवारी परत होता तमार कोत्तापल्लीन आयेवाळ छु। आणि आता सुद्धा आज म तमने सभेन हीच केऊ की आज एक समाजेरो, जरी म महाराष्ट्र मंत्री वियू, संत सेवालाल महाराजेर विचार, रामराव महाराजेर आशीर्वाद आणि प्रेमसिंग महाराजेर आशीर्वादेती समाजेर अनेक छोटे मोठे प्रश्न देश स्तरे परेर, राज्य स्तरे परेर म आज मुंड्यांग लेजायेर प्रयत्न करू छु। तमने सभेन मालम छ की रामराव महाराज मा पर जबाबदारी दिनो तो आणि पोवरा उमरीर विकासेर जबाबदारी आज पूर्ण लेजाय सारू मार प्रयत्न चालू छ। 10-20 टक्का काम वेगे छ। आजी आयेवाळे काळेम एक दी सालेम तमने ना पोवरा उमरी येरो चित्र तमने वेगळो दिसाय। ओर सोबत जत जत हमार गोर बंजारा समाजेर तीर्थ क्षेत्र छ, वो सुद्धा विकसित करेर प्रयत्न मार चालू छ। आज भाईयो, तमने सभेन म केऊ, मारी याडी भेने सुद्धा छ की तमने सभेन म एक शब्द दू छु की धार्मिक अधिष्ठान पूर्ण करेर जबाबदारी तो आपणे छ, पण आज देशभरेर जो गोर बंजारा छ 10 करोडेर ऊपर, ये 10 करोड गोर बंजारा सुद्धा एकत्र करताणी ओनेर सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि असे राजकीय सुद्धा असे सब विषय मुंड्यांग लेजायेर जबाबदारी सुद्धा पूजनीय रामराव बापू मा पर देमेलो छ। आणि ऊच भरोसो दीक्षा गुरु प्रेमसिंग महाराज सुद्धा मा पर कररो छ। मन हक्केती बलाताणी कच की काम करना हो। तो आज म तमने सभेन ई केऊ की अनेक विषय छ, सविस्तर बोलते म तमने सभेन आज गुढी पाडवा छ, पवित्र दन छ, आज तम सुरुवात करेवाळ छो, पोहरादेवी ताणी तम अनेक लोक आव छो, बापूर आशीर्वाद तो रामराव बापूर, प्रेमसिंग बापूर आशीर्वाद तमार पुटेलार छ, मारी पुटेलार छ ओनेर आशीर्वाद। आणि करन समाजेर आचो काम भविष्येम करतो रियू, असे पद्धतीन विश्वास तमने म दू छु। आदरणीय प्रेमसिंग महाराज आले का नाही बापू? बापूर म परवानगी लेलदो छु। आमदार साहेब हमारो प्रतिनिधी छ, मारो मित्र छ, ऊ तमाती सविस्तर आता बोलेवाळा छ। फक्त मन जायन तम परवानगी दो आणि नक्कीच आजी परत तमने भेटताणी सविस्तर तमाती सभेती बोल्यू। जय सेवालाल। नारपली वंदने सामती भजनेबद्दल। संसार छोडताणी, घरेर बालबच्चान छोडताणी, जेन हमारे उत्तम महाराज केरे ते, एक पोता खांदेप लेताणी, अन हमार जो जना याडी जे धर्मपत्नी कच, हम कतीक भजनेन चले गे, एक दन पर रेगे तो घरेरो सदरेनी बाई कतीक, कती लोक आये छो काई तम, कना आयेवाळा छो। करन कच, सारी संसारे पर पाणी फिरताणी। करन ओर सारू कच, रूप साधुरो लीधो छ, जना याडी नाराज वेरी छ र। अरे भाई वा। ए रूप साधुरो लीधो छ, जना याडी नाराज वेरी छ र। रूप साधुरो लीधो छ, जना याडी नाराज वेरी छ र। रूप साधुरो लीधो छ, जना याडी नाराज वेरी छ र। रूप साधुरो लीधो छ, जना याडी नाराज वेरी छ। कोनी काई? संसारेन छोडन जायवाळो, लार बाईन काई सदर करताणी जना याडी केरी छ। हा, राहू महाराज रेवाळो झलकापूर, हमारे गुरुबंधु, ओंदुरे सामती 21 रुपया देणगी आई, देणगी बद्दल धन्यवाद। रूप साधुरो लीधो, जना याडी नाराज वेरी छ र। रूप साधुरो चली गई।